अब्दुलपुर में मकानी चूंडूं वेझो ईंदे ई यूसी खोहारा में JUI अॻवान सरगर्म थी विया। उम्मीदवारनि खे मैदान में लाहिण लाइ गॾिजाणियूं शुरू कयूं वयूं आहिनि। मौलाना फज़लुर रहमान कलवर जी सदारत हेठि मकानी चूंडुनि जी तयारी लाइ इजलास थी गुज़रियो। इजलास में मकानी चूंडुनि जी तयारीअ लाइ चूंड मुहिम खे तेज़ करण ते ग़ौर कयो वेंदो। इजलास में फ़ैसिलो कयो वियो त मकानी चूंडुनि में चेयरमैन, वाइस चेयरमैन ऐं काउंसलर जी सीटुनि ते उम्मीदवार बीहारे भरपूर नमूने सां मुक़ाबिलो कयो वेंदो। इजलास में मोहम्मद नवाज़ कोलाची, अब्दुल्ला कोलाची, मोहम्मद यासीन कोलाची, अताउर रहमान कलवर, हाफ़िज़ अब्दुल वाजिद कलवर ऐं ॿियनि शिरकत कई। डोकरी वेझो ॿिनि ढोरनि में लंपी स्किन बीमारी ज़ाहिर थियण बैदि मालूंदर परेशान में मुब्तला थी विया आहिनि। हकड़ा कॉलोनी वासी मालोंद फ़कीर अहमद कोरी जे ॿिनि ढोरनि में लंपी स्किन बीमारी जी तस्दीक़ कई वई आहे। मुतासिर मालूंदनि फ़कीर अहमद कोरी, अहसान अली हकड़ो ऐं ॿियनि प्रेस क्लब आॾो सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त लंपी स्किन जो मर्ज़ ढोरनि जी सॼी जिस्म में पखिड़िजी वियो आहे। हुननि चयो त अवाम खे हिदायत कंदे चऊं था त हू लंपी स्किन बीमारी में मुब्तला ढोर जो गोश्त खाइण खां पासो कनि। मालूंदनि सिंध हुकूमत खे अपील कंदे चयो आहे त जल्द लंपी स्किन बीमारीअ खां बचाव लाइ ढोरनि खे वैक्सीन लॻाराई वञे त जीअं वधीक नुक़सान खां बची सघिजे। क़ौमी असेंबली जे स्पीकर राजा परवेज़ अशरफ चयो आहे त इंसानियत जी ख़िदमत ऐं ज़िंदगीअ जो असुल मक़सदु आहे। पंहिंजी ज़िंदगी बेसहारा माण्हुनि जे हवाले करणु घुरिजे। इस्लामाबाद में स्वीट होम जे दौरे दौरान राजा परवेज़ अशरफ चयो त केतिरा ई माण्हू हूंदा आहिनि जिन खां अल्लाह ताला पंहिंजा ख़ासि मक़सद जो कमु पूरा कंदो आहे। हुन चयो त रमद ख़ान जो शुमार उन्हनि माण्हुनि में थिए थो जिन खे अल्लाह ताला पंहिंजी अज़ीम मक़सद लाइ चूंडियो। संदसि चवणु हो त स्वीट होम जा ॿार मुआशिरे जो क़ीमती असासो बणिजंदा। मुस्तक़बिल में ही ॿार मुल्की तरक़ी ऐं ख़ुशहालीअ जा ज़ामिन साबित थींदा। चूंड को वेझो नारा तालुक़े जे IBA टेस्ट पास उम्मीदवारनि पारां नारा तालुक़े जूं ख़ाली जॻहूं ज़ाहिर न करण ऐं नए SNI खे मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। कलंदर बख़्श पीर ॾिनो भंभरो, अहसान अली भंभरो ऐं ॿियनि जी अॻवानी में नार तालुक़े जे ख़ाली पियल जॻहनि जा अंग अखर लिकाइण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त ख़ैरपुर तालीम खाते आफ़ीसरनि नार तालुक़े सां माटेली मां वारो सलूक कयो आहे। हुननि चयो त DO कोड में ख़ाली जॻहनि जो अंग 139 आहे। मुज़ाहिरीन चयो त तालीम खाते 102 ॼणनि खे आर्डर ॾियण जो ऐलान कयो पर कुल 67 ॼणनि खे आर्डर ॾिना जॾहिं त बाक़ी जॻहूं गुम कयूं वयूं आहिनि। हुननि वधीक चयो त 104 खां वधीक प्राइमरी स्कूल बंदि पियल आहिनि जिन में चूंडको 15, सिकंदराबाद 16, तजुल 13, पीर अब्दुल कादिर शाह 29, खंवारी 15 ऐं दोदो फ़कीर में 13 स्कूल बंदि पियल आहिनि। मुज़ाहिरीन मुतालबो कंदे चयो आहे त मामले जो नोटिस वठी 200 नयूं जॻहियूं ॾिनियूं वञनि ऐं मामले जो नोटिस न वरितो वियो त एहतिजाजी मुज़ाहिरनि जो दाइरो वसी कयो वेंदो। वेलकम बैक नाज़रीन, ख़बर शामिल कंदा हलूं त जाम शुरू वेझो बदफ़ेली बात क़त्ल कयल नौजवान जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ सिविल सोसाइटी पारां रैली कढी एहतिजाज कयो वियो। सागर बुर्दी, सागर आलमाणी, कादिर बख़्श भालाई ऐं शाहनवाज़ ख़ासकेली जी अॻवानी में ख़ैरपुर नाथन शाह में क़त्ल कयल साहिल गांगरो सां इंसाफ़ लाइ सिविल सोसाइटी जे सॾ ते जाम शोरे में रैली कढी एहतिजाज कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त साहिल गांगरो जे क़त्ल सां इंसाफ़ कयो वञे। बासर माण्हुनि खेसि ॾाढ बैदि क़त्ल कयो आहे। हुननि चयो त साहिल जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि सां मक़ामी पुलिस ॿुट बणियल आहे। मुज़ाहिरीन मुतालबो कंदे चयो आहे त साहिल गांगरो जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे फाही ॾिनी वञे। अॻवाननि चयो त जेसीं ताईं साहिल गांगरो जे खून सां इंसाफ़ न कयो वेंदो तेसीं ताईं एहतिजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। छटे में प्लाट ते कब्ज़े, धमकियुनि ऐं तशदुद ख़िलाफ़ औरतुनि ॿारनि सां गॾिजी एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। बासरनि पारां धमकियूं मिलण ते मरियम मल्हा, सलमा मल्हा, अमीन नजमा ऐं ॿियनि एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे सख़्तु नारेबाज़ी कई। हुन मौक़े ते ॻाल्हाईंदे हुननि चयो त बासर अब्दुल रहीम अगरो, अशरफ अगरो ऐं अशरफ अगरो प्लाट जे
आड़ वठी बेदख़ल करणु चाहिनि था। हुननि चयो त पुलिस खे दांह ॾियण जे बावजूदि इंसाफ़ न मिली सघियो आहे। एसएसपी टट्टो मामले जो नोटिस वठी इंसाफ़ फ़राहम करे। गंबट वेझो हिमेर जी शाख जे एसडीपीओ ऐं सर्वेयर ख़िलाफ़ आबादगार सरापा एहतजाज बणिजी विया आहिनि। आबादगारनि जो चवणु आहे त एसडीओ अब्दुल समी शेख ऐं सर्वेयर मुनीर शाहाणी जे मिली भगत सां हेमरेज जी शाख जे खाटी जे बहाने रिश्वत न ॾियण तां फसल तबाह कया विया आहिनि। हुननि चयो त सरकार किरोड़नि जा वण क्रेन मशीन खां किराए खपाया विया ऐं 50,000 रिश्वत न ॾियण तां अटे जी मिशन राहे गार्ड ऐं ट्रेयर बि खणी हलिया विया आहिनि। एहतजाज कंदड़नि आमिर खेड़ो, अमीर कटवर, वहीद भुट्टो, महताब खोड़ो ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त बासर सर्वेयर मुनीर शेख जो चवणु आहे त जेको खेसि रिश्वत ॾींदो उन जा वण ऐं दुकान बीठल हूंदा। हुन नाला अख़्तियारनि खां घुर कई आहे त राशि करप्ट सर्वेयर ऐं एसडीओ गंबट ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे इंसाफ़ कयो वञे। उमरकोट वेझो नारी जे क़त्ल में मुलवस जाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। ॻोठ माखियारो मरी जे रहवासियुनि मसामत सस्तबाई, पुन्हो मरी, जुमो मरी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में 22 वरहनि जे नाज़ोल जे क़त्लनि जे गिरफ़्तारी लाइ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मक़तूला जे माउ चयो त महीनो अॻु बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा पैसा न मिलण ते साहुरनि इमाम बख़्श मरी ऐं वसंत मरी धीउ नाज़ुल खे घुटा ॾेई क़त्ल करे छॾियो हो। हुननि चयो त वाक़े जो केस दाख़िल कराइण बावजूदि क़त्ल केस में मुलविस जाबदारनि खे पुलिस गिरफ़्तार नाहे कयो। मुज़ाहिरीन आला अख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त धीउ जे क़त्ल में मुलविस जाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। लाड़काणो वेझो 2 ॾींहं अॻु नीगर सां मुबैना बदफ़ेली कंदड़ जाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो। नऊं देरो वेझो ॻोठ बाजी ख़ान गोपांग वासी नीगर सां बदफ़ेली कंदड़ जाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ वारसनि पारां प्रेस क्लब आॾो एहतजाज कयो वियो। उन मौक़े ते पोरियत शमन गोपांग संदसि ज़ाल शबनम ख़ादिम, बिलाल, शाहिद गोपांग ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असद ऐं कदीर गोपांग बिलावल गोपांग खे अग़वा करण बाद बदफ़ेली जो निशानो बणायो आहे। इतलाह ॾियण बावजूदि पुलिस बासरनि जाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करण बदिरां केस तां हथ खणण लाइ मोतमार धमकियूं ॾेई रहिया आहिनि। हुननि इल्ज़ाम मणींदे चयो त एसएचओ नऊं देरो शाहिद मेमण बासरनि जी पुठ भराई करे रहियो आहे। मुज़ाहिरीन आईजी सिंध, डीआईजी लाड़काणो ऐं एसएसपी खां मुतालबो कंदे चयो आहे त वाक़े जो नोटिस वठी मुलविस जाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। ठरी मीरवाह वेझो मुतासिर ॻोठाणनि पारां बाअसर पुलिस अहलकार जे ज़ुल्मनि ऐं ज़मीन ते कब्ज़े करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मोहम्मद सिद्दीक़ चन्नो, ग़ुलाम रसूल चन्नो, माशूक चन्नो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में बाअसर पुलिस अहलकार जी नाजाइज़िन ऐं ज़मीन ते कब्ज़े ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन इल्ज़ाम मणींदे चयो आहे त बाअसर पुलिस अहलकार लियाकत दस्ती ज़मीन ते ग़ैर क़ानूनी कब्ज़ो कयो आहे। हुननि चयो त बाअसर पुलिस अहलकार अचण वञण जा रस्ता बि बंदि करे छॾिया आहिनि। बाअसर हुजण सबबि पुलिस संदनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई नाहे करे रही। मुज़ाहिरीन एसएसपी ख़ैरपुर ऐं डीआईजी सखर खां मुतालबो कंदे चयो आहे त बाअसर जी नाजाइज़ जे नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। पकाचांग में पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻवान सैद फज़ल अली शाह जी हिमायत में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। पीपल्स पार्टी जे मक़ामी अॻवाननि पीर सैद फज़ल अली शाह जी हिमायत ऐं पुलिस अहलकार ख़िलाफ़ प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते सीनियर वकील फैज़ मोहम्मद शर, इमदाद राजपर, काइमुद्दीन शर, रियाज़ हुसैन चांग ऐं ॿियनि चयो त पुलिस अहलकार फज़ल शाह जी साख खे नुक़सानु पहुचाइण जी कोशिशि कई आहे। हुननि वधीक चयो त पुलिस अहलकार जो किरदारु सभिनी जे साम्हूं आहे। हू करप्ट ऐं बद किरदार माण्हू आहे ऐं जॾहिं त फज़ल अली शाह जो किरदारु अवाम जे आॾो आहे, हुन हमेशह पंहिंजे तक जे माण्हुनि जी ख़िदमत कई आहे। सीता रोड में 4 ॾींहं अॻु राति जे वक़्तु डॉक्टरनि जे ग़ैर मौजूदगीअ सबबि रूरल हेल्थ सेंटर में
तड़पी फोत थियल वियल मासूम नीगरे जे वारसनि पारां इंसाफ़ लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इस्पताल में डॉक्टरनि गैर मौजूदगी सबबि 8 महीननि जी ॿारड़ी इंसा चांडियो फोत थी वई हुई। वारसनि पारां इंसाफ़ लाइ सीता रोड वटि धरणो हणी रोड खे ट्रैफ़िक लाइ मुअतल कयो वियो आहे। हाजी ख़ान चांडियो, मजीद चांडियो ऐं ज़ुल्फ़कार चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में ग़फ़लत कंदड़ डॉक्टरनि ख़िलाफ़ फाटक चौक ते शामियाना लॻाए धरणो हणी रोड खे ब्लॉक कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त जेसीं ताईं इस्पताल में गैर मौजूद डॉक्टर ऐं ॿिए स्टाफ ख़िलाफ़ केस दाख़िल न कयो वेंदो तेसीं ताईं धरणो जारी रखियो वेंदो। गाजी ख्वावड़ वेझो IBA पास उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर न मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मोहम्मद हसन चांडियो, ग़ुलाम मुर्तज़ा लाशारी ऐं मोहम्मद वसीम डेरो जे अॻुवाणी में IBA टेस्ट पास कंदड़ उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर न मिलण ख़िलाफ़ गाजी ख्वावड़ मेन बस स्टॉप वटि एहतिजाज करे सख़्त नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते मुज़ाहिरीन चयो त UC हमलचक आबाद खे हार्ड एरिया करार ॾेई कामयाब उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर जारी कया वञनि। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त UC हमलचक खे हार्ड एरिया करार ॾेई कामयाब उम्मीदवारनि खे ऑफर ऑर्डर जारी कया वञनि, ॿी सूरत में सख़्त एहतिजाज कयो वेंदो। कुंभ शहर मां नामालूम चोर पोरियत जे घर मां हज़ारे रुपया रोक रक़म, सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान चोरी करे फरार थी विया। मुतासिरनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। बेनज़ीर कानूनी वासी मोहम्मद असलम कल्होड़ो जे घर मां चोर हज़ारे रुपया रोक रक़म, सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान चोरी करण ख़िलाफ़ एहतिजाज कयो। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त नामालूम चोर राति देर सां घर में घिड़ी 22,000 रोक रक़म, सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान चोरी करे विया आहिनि। मुतासिर ख़ानदान पारां SSP ख़ैरपुर खां मुतालबो कंदे चयो वियो आहे त चोरी थियल पैसा ऐं ॿियो सामान वापसि कराए इंसाफ़ कयो वञे। बाडर में गुज़िरियल 2 महीननि खां वाटर सप्लाई सिस्टम नाकारा थी वञण सबबि पाणीअ जी खोट ख़िलाफ़ शहरियुनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वाटर सप्लाई नाकारा थी वञण सबबि पाणीअ जी शदीद खोट ख़िलाफ़ हाजी सिकंदर अली कांधड़ो, दोदो देशी, सिकंदर अली मीराणी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में दरगाह चौक वटि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। 2 महीननि खां पाणी बंदि हुअण सबबि शहरी ख़ाली दॿा खणी रोडनि ते निकिरी आया। पब्लिक हेल्थ खाते समेत लाॻापियल अमलदारनि ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻुवाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त शहरनि खे मिठो पाणी फ़राहम कंदड़ वाटर सप्लाई सिस्टम गुज़िरियल 2 महीननि खां नाकारा बणियल आहे, जंहिं सबबि रहवासी सख़्त परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। मुज़ाहिरीन कंदड़ चयो त सख़्त गर्मी ऐं रमज़ान जे भलारे महीने में बि रहवासी मिठे पाणीअ जे फुड़ीअ लाइ तड़पी रहिया आहिनि। पब्लिक हेल्थ जे करप्ट ऑफिसरनि जे नाअहलीअ सबबि शहरी पाणी फुड़ीअ खां बि महरूम थी विया आहिनि। हुननि PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, वरी वज़ीर सैयद मुरादरी शाह खां मुतालबो कंदे चयो आहे त नाकारा बणायल वाटर सप्लाई खे बहाल करे पाणी जी फ़राहमीअ खे यकीनी बणाए वञे।